आने वाला नवरात्रि में दुर्गा के प्रतिमा जगह-जगह पंडाल में स्थापित करे जाथे। एखर सेती शारदीय नवरात्र ला देखत दुर्गा के मूर्ति बनाए के काम भी प्रदेश के अलग-अलग स्थान में जोर-शोर से चलत हे। अइसने खरोरा में भी सभी देवी मंदिर में रंग रोगन के संगे संग दुर्गा मूर्ति स्थापना ला देखत यहाँ मूर्तिकार मन माँ दुर्गा के प्रतिमा ला अंतिम रूप दे में जुटे हुए हैं। रंग रोगन के संगे संग साज सज्जा के काम भी चलत हे। ए बार दुर्गा की मूर्ति में अलग-अलग प्रकार के पौराणिक कथा कहानी ला भी व्यक्त करे के लोगन मन के इच्छा ला देखत मूर्तिकार मन भी वही हिसाब से दुर्गा के अलग-अलग रूप ला आकार देवत हे। ज्यादातर 5 से 8 फीट के मूर्ति के ही मांग देखे बर मिलत हे। दुर्गा पंडाल में हर साल कुछ बड़े, कुछ छोटे प्रतिमा स्थापित करे जाथे। मूर्तिकार मन के कहना है कि पिछले साल के तुलना में ए दारी मूर्ति के ऑर्डर ओमन ला ज्यादा मिले हे। हालांकि महंगाई ला देखत लोगन मन मूर्ति के ज्यादा कीमत ला खरीदे में भी फिलहाल बचे के प्रयास करत हें और छोटी मूर्ति ला ही पसंद करत हें। लेकिन फिर भी मिट्टी के रंग, ओखर साज सज्जा ला देखत मूर्ति के दाम ज्यादा होए के बाद भी दुर्गा पंडाल में मूर्ति प्रतिमा स्थापित करने वाला समिति मन के लोगन मन के कहना है कि ओमन मन ए दारी अच्छा से अच्छा मूर्ति स्थापित करे के प्रयास करही। मूर्तिकार गिरधर उपाध्याय के कहना है कि भले ही स्थिति में कोई बदलाव हो जाए। इस साल मूर्ति का ऑर्डर बहुत आया है, लेकिन हम उतना निर्माण नहीं कर पाए, क्योंकि इस साल समय उतना नहीं था गणेश जी के बैठने के बाद, और कलर, रंग रोगन में बहुत ज़्यादा वृद्धि हुई है, जिसके कारण मूर्ति के रेट में थोड़ा लेकिन नवरात्रि के प्रति लोगन मन के उत्साह में कोनो कमी देखे बर नहीं मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उत्तराखंड न्यूज़।